रहिस ना, ओकर से बोलत रहे, चल गुपचुप खाय ल जाबो अइसे करके। आ दादा। हेलो, हेलो। ये काकर घर के टूरी हो? मैं खेत डाहर ले आत हँव मनमाने कमा के, अउ ये रपचिप रपचिप गोठियाथे। हेलो। ये त हमर घर के डंगवी ए दाई। रे! कहाँ रेहेस रे लमगोड़वी? का होगे ओ? कइसन मोबाइल में गोठियात हस रे? अउ रात दिन बैलेंस तू रखथे त तोर दाई ल पदोथस? त तें नी भराबे त कोन भराही माँ? अच्छा, तो ठेका बांध ले हँव मैं हा। हैं? तें गोठियाबे, मैं मार मार के तोर बैलेंस भराहूँ। त कइसे? अउ काकर गाड़ी में घूमत रेहेस रे? माँ, हम तो पूजा के गाड़ी में घूमत रहे। पूजा? ओला धर के पूजहूँ मैं, हाँ। तोला काबर पूजबे त ओ? ज्यादा चाटे जइसे मत कर, हाँ। माँ, तें गाड़ी के ना, तें मोर बर गाड़ी लेबे माँ। का गाड़ी हे? स्कूटी। कइसन लगथे रे स्कूटी रे टूरा? तें काला जान अब तें गाड़ी लेबे ना, मैं स्कूल नी, कॉलेज नी, ठेंगवा चाट। कोन ला ठेंगवा चटवाबे? तें स्कूल नी जाते मर, मोला का करना हे? लेबे ही माँ। तें आँखी मत मार, फोड़ दूँ, मर जाबे रे रबे, हाँ। ओ गोली नी तो गाड़ी लेवाना हे त आँखी मारे का जरूरत हे? अइसने बोल दे, ले दूँ, हाँ। कइसन गाड़ी वो? स्कूटी, छोटे छोटे चक्का वाले वो। नान नान वाला टूरी? हाँ। त हमर गाँव के रद्दा खराब हे रे। त हम तो चला डारथन त वो। गाड़ा रेंगे के मारे गड्ढा गड्ढा होगे टूरी। मार लो स्लिप मारिस, भद ले गिरबे, रच ले टूट जाही गोड़, मर जाबे, हाँ। ओइसन जइसन गाड़ी ल का लेवाथस, तोर दाई ल बोले तेर बने ढंग के लेवातेस। त कइसन गाड़ी लेबे माँ? मैं तोर बर लुहूँ रे सोनी। हाँ? तोर बर लुहूँ रे भूरी। त कइसन गाड़ी लेबे बताबे तब तो। तोरे बर जम्फर लुहूँ रे टूरी। हाँ। त एकर बना दाई, अइसन गाड़ी लुहूँ ते गाँव के मन देखते रही जी, हाँ। का ले देतेंव एकर बर? हाँ, सही को ट्रैक्टर ला लुहूँ, हाँ। त मैं ट्रैक्टर में स्कूल जाहूँ ना वो। आई, स्कूटी ह दू चक्का के बेटी, अउ ट्रैक्टर ह चार चक्का, रोगहा गदगद गदगद भागथे। मेड़ पार में टेकही तिहाँ नी पलटे वो। माँ, वो माँ गाड़ी होना मतलब होना माँ, मैं कुछ नी जानों माँ। लुहूँ ना रे हुदवा। लेबे ना माँ। त लुहूँ कहि देंव त का तीर में टेकथस। आज के बाद मोर कहना ल मानबे ता। काला ता ओ? जमाना खराब होगे। हाँ माँ। तोला एके झन स्कूल नी जाना हे। त मैं काकर सन जाहूँ ता ओ? तोर दाई सन जाबे। जाबे का माँ? तोर दाई तोला संझा भी नहीं स्कूल छोड़े जाए लगी। तो मोर सन नी जाना हे, ओ टूरा सन जाबे। काकर सन? Time pass. चुप, बस सन में नी जाओं माँ। हाँ, ओ टूरा बस्साथे, ते ममहाथस रे रोगही। माँ, मैं ओकर सन जाहूँ त मोर बर स्कूटी लेबे माँ। ता जी। त कहाँ हे ता वो? बला तो टूरा ला। चिल्ला ना माँ। ए रे! कहाँ जाके सिराय गड़ेला? अरे चोकरा, बंद कर तो डांस ला। तोला आज के बाद कुछु बूता नहीं करना है। सब काम धाम सब बंद। त कुरिया डहन खुसरो। कुरिया में नहीं खुसरना है बेटा, तोला स्कूल जाना है। डोकी दाई, डोकी दाई। काय रे? हमला पढ़े नहीं आय ना। डोकरी मार कुदेलबे, तन पढ़े सीख जाबे रे जुटलू। लेड़गा नहीं तो। तो कौन पढ़ही? मार की धोलाथे डोकरी, हाँ जानो मानो गद्दा है। सुन ना, हाँ। तोला पढ़ना नहीं है, वो लइका लेगना है। ये? हाँ। चलो, चलो, चलो। अरे! तोर ब्रेक ला मार, तरमीर तरमीर मत रे। अगर मोर लइका कोई रेंगत रेंगत कोई हपटिस, ते तोर गोड़ ला खपटे रोगहा। नहीं। मोर लइका जानथस एकदम सुंदर, मार बकबिक बकबिक दिखत हे। हाँ। एकर गोड़ हाथ पंडरी पंडरी हे। हाँ, हाँ। ये टूरी झकझकी बउक के हे। रेंगत रेंगत काकरो झिपारी में टेक देना। तो मैं खींच लूंगा। हाँ। हाँ। सोझ बाय लेगबे अउ सोझ बाय लइका ल लानबे। चल निकल। ते चल निकल, चल निकल यहाँ से। ये वो। हाँ, टाइम पास। तोला झकझकिन कथे। त कोन हवे डिम्पस, बता तो। झकझकिन ते नी लगस। त कोन हवे? झकझकिन तो तोर दाई दी। चल। चल न ता। एक तरफा डांस करना डिम्पस। त सीखे हन। कहाँ सीखे हस? क्लासिकल करे हन। अइसे ना? हाँ, डांसेच के। ए, बता ना। सुन ना। हाँ? अब रेंगत नहीं जा। कामे जाबो? ऑटो में जाबो। ऑटो में जाबो त हम पैसा नहीं डाले यार। हम तो जमाबो। जमाबे त ले जमा ता। ते पीछे डाहन हट ता। त ले ना मैं आवाज लगात हंव। हाँ? ए, ऑटो वाले भाटो। ये भाटो, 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 सारा। ये ऑटो वाले भाटो नहीं हस का जी? काय जी? मैं टाइम पास बोलत हंव। अच्छा। दो सीट हन, तोर ऑटो ल पकड़ अउ चल कॉलेज स्कूल। अरे, एक काम कर ना। हाँ। तोला चलाय ल आत होही त लेग जा। एक के दिन थोड़कुन थोड़कुन सीखे हंव यार। ते चल फेर तो ऑटो। फेर देख के लेगबे, ऑटो सोल्ड हे। का बोले? ऑटो सोल्ड हे, देख के लेगबे कथंव। तोर ऑटो सोल्ड हे, त हम दोनों घलो सोल्ड हन लावा। कोन सोल्ड हे रे? ऑटो ल बतात हंव। तैं नहीं कहस का? त ओला तोला बतात हंव। ये जमना। हाँ? ऑटो वाले भाटो नहीं जाओ कहा नहीं जाबो, चल रेंगत जाबो। नहीं, ऑटो ते ले जा, टाइम पास कहा। त तोला चलाय ल आथे ना डिम्पस? हाँ। कहाँ सीखे? डोली खार में। बात करेगा। दुनिया रोड में चलाय बर सीखथे के डोली खार में सीखथे रे? जमना। हाँ? कोई भी नया सीखथे ना। हाँ, डिम्पस। त रोड में मत चले। काबर? डायरेक्ट काकरो ऊपर खुसेर दे। अच्छा। अब मैं डोली खार में काबर सीखे? काबर सीखे? गिरे ल धरे। हाँ। त मेड़ पाड़ा छिंदे ल धरे। चमो कनिहा ल धर। कनिहा ल धरना जरूरी छे ना डिम्पस। डीजल कम, डीजल। अइसे ना? चल, चल ना चल, डिम्पस। मैं चालू कर तो कनिहा ल धर। चल ना ता। चल ले धर। चल ना। ए वो, तोर कनिहा ल ढील लगा के धरे ल कथों, ते चिमटे ल कथों। पीछा के डिम्पस कनिहा धरे से डीजल कम होथे कहिके। त चिमटे से नहीं होय रोगही, ते कनिहा ल मत धर रे भैया, ये गेर मन ला धर चल। हाँ, ते मत ले गेर ला धरत होय। ए, अब देख, गेर ला अइंठना मत। अउ अइंठे त खपला के मारे। ते धरेच रबे, मैं चालू करत हंव। तोर खटिया रे गाड़ी में चलात हे। कोई खपला जाते न गोड़ हाथ सुराती माँ तोर रापत में खपरे दी सोना। तो ये कथों, मैं ह चालू करन नी पाहूं, अउ पहिली गेर ला अइंठ के रख दे रहे। हाँ, त तोला स्टीयरिंग ला घुमाए से का मतलब रहिसे? ए, ते कनिहा ल मत धर, न गेर ला मत धर। हाँ, ते डिम्पस। पीछू डाहन हट तो। चल, मैं पाछू में आबो, आई। अब ते खिंचात खिंचात आबे। हाँ। ऑटो वाले। जमना। हाँ, डिम्पस। फंसत का वो? त कइसे हो डिम्पस? जमना। हाँ? एक बार चालू करेंव, त कइसे चाप चाप ही, चाप चाप ही, चाप करते हो? त कइसे चाप चाप ही, चाप चाप ही होथे डिम्पस? ए, आइल कम परत का? त कइसे करे बनी? अगर आइल भी कम परी ना, हाँ? तो कोपरा झिकत ले घूम जा। अइसे का? चला जा, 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 चल चल। ना। ऑटो वाले, थोड़की ऑटो का। जा रतेस। तोर खटिया रिंगा मोरे चुप झपाल बाते तोला। जब ऑटो ए डहान ले आथे, त ते ए डहान ले आथस। सुना त टिम्पल, हाँ। मोर कॉलेज आगे टिम्पल। ए मन तोर कॉलेज? हाँ। त महूँ नॉलेज हे। त टिम्पल, ते घर जा टिम्पल, मैं आ जाहूँ टिम्पल। मैं घर नहीं जाऊँ। काबर? घर में जाहूँ तो दाई पेलत पेलत कॉलेज में ला दिही। ये तो 5 बजे इंतजार करे लगही। मैं तैयार हूँ। ठीक है ना? बाय। बाय। सी you. C you. फिर मिलेंगे 5 बजे के बाद। ठीक है टिम्पल। जा, जा, जा। सरोजा बोले कॉलेज के पीछे मिलहूँ अइसे करके, ज्यादा सरोज से मिल करना चाहिए मोला। संगवारी हो, मोर नाम तो सरोज हे। त मोरो नाम तो टाइम पास हे। अउ मोला एक लड़की से मया हो गे। अब मरिस। आते साथे का कथे? 1 किलो लड़की से मया हो गे। ते अइसे कर, 5 किलो कर। एक साइड में मैं बइठा हूँ, लास्ट में बताहूँ तोला। बाकी एक बात हे, ओ लड़की से मैं मया नहीं करूँ, मैं तो मया करथों ओकर धन अउ दौलत से। कब लेके उड़ जाहूँ ओकर पैसा ला, ओ लड़की ला पता भी नहीं चलही। अउ ओ ह मोला 12 बजे के टाइम दे हे, कॉलेज के गार्डन में मिलबो कही, चल जाके मिल लेना चाहिए ओकर से। ले देखे, इही जगह मिलबो बोले रहिस, बाकी ओकर पता नहीं हे, फिर भी आवाज देना चाहिए ओला। जमुना, ए जमुना। हाय सरोज। हाय। कैसे सरोज, ते अभी आत हस? कैसे करबे यार, संगवारी मन संग बैठे रहेंव ना, तेखरे कारण लेट हो गेंव। लगथे, मोर सुरता नहीं करस तइसे लगथे। मैं कतिक सुरता करथों, मैं ही जानहूँ। अउ सुनत हस? हाँ सरोज। थोड़ा देर पहले तोर का फोन लगाए रहेंव, काबर नहीं उठाए? सरोज, मोर माँ रिहिस ना, ओकर सन मैं उठा नहीं पाएंव सरोज। लगथे मोला मया नहीं करत तइसे लगथे यार। मैं का करत सरोज, मैं तोला हर हमेशा सुरता करत रहूं सरोज। भई गे रहन दे। सुनत हस सरोज? बता ना। अरे गुल तो गुल को पसंद करते, किसी गोरे को नहीं। ऐसे ना। अरे गुल तो गुल को पसंद करते, किसी गोरे को नहीं। हम तो तुम्हें प्यार करते सरोज, किसी और को नहीं, किसी और को नहीं। ऐसे। सुनत हस जमुना? हाँ सरोज। तोर सुरता ह आथे ओ गोरी, तोर सुरता ह आथे ना। तोर सुरता ह आथे ओ गोरी, तोर सुरता ह आथे ना। तोर सुरता ह आथे ओ गोरी, तोर सुरता ह आथे ना। मोर मन ह भुलागे, मोर जीव परागे, मोर मन ह भुलागे, जीव परागे, तैं ह जीव परागे। जब ले मारे हे नैना के बान गोरी, मोर छूटथे परान। जब ले मारे हे नैना के बान गोरी, मोर छूटथे परान। कोनो कथे मोला बइहा भुतहा, कोनो कथे वो दीवाना, कोनो कथे वो दीवाना। का करंव दिल मैं ह मानंव, ये गोरी तहीं बता ना, ये गोरी तहीं बता ना। कोनो कथे मोला बइहा भुतहा, कोनो कथे वो दीवाना, कोनो कथे वो दीवाना। का करंव दिल मैं ह मानंव, ये गोरी तहीं बता ना, ये गोरी तहीं बता ना। मोर मन ह भुलागे, मोर जीव परागे, मोर मन ह भुलागे, जीव परागे, तैं ह जीव परागे। जब ले मारे हे नैना के बान गोरी, मोर छूटथे परान। जब ले मारे हे नैना के बान गोरी, मोर छूटथे परान। जब ले मारे हे नैना के बाण गोरी, मोर छूटत हे परान। जब ले मारे हे नैना के बाण गोरी, मोर छूटत हे परान। जब ले मारे हे नैना के बाण गोरी, मोर छूटत हे परान। मोर मन ह भुला गे, मोर जीव पछता गे, मोर मन ह भुला गे, जीव पछता गे, जब ले मारे हे नैना के बाण गोरी, मोर छूटत हे परान। जब ले मारे हे नैना के बाण गोरी, मोर छूटत हे परान। गोरी, मोर छूटत हे परान। रानी, मोर छूटत हे परान। मही, मोर छूटत हे परान। रोही, मोर छूटत हे परान। रानी, मोर छूटत हे परान। रानी, मोर छूटत हे परान। मही, मोर छूटत हे परान। मोर गाल ला जूठा कर दे। ए बाय, अउ आबे, आए, आबे। सुनत हस सरोज? बता ना। मैं जात हँव सरोज। बस तोला नहीं मिलना रहिस। सरोज, मोला ना टाइम पास इंतजार करत होही सरोज। मैं सोचे रहेंव पगली एक कन अउ रुक जाबे का। सुनत हस सरोज, अगर मिलना हे ना तो ते काली 10 बजे घर में आ जाबे सरोज। ले ठीक हे भाई। ठीक हे सरोज, बाय। बाय। मोर पान के झांटी ला, माय बन देवता। आज टूरी इतना पढ़ाई करे, इतना पढ़ाई करी, मैं तिड़ी बीड़ी हो गेंव। सुबह खोज ले मैं पगला हो जाहूँ का? एक ठा पिक्चर निकले रहिस हे छत्तीसगढ़ी में, हंस झन पगली धंस जबे। ए टूरी धंस गे हे। सुबह सुबह के समय हे, मंदिर में जाहूँ अउ ये दोनों के बर मन्नत मांगहूँ। त छोटे मोटे घंटी नी बजा, मैं बड़े जन घंटा बजाहूँ वही। ये तूने मारी एंट्री, दिल में बजी घंटिया। तूने मारी एंट्रिया, दिल में बजी घंटिया। तूने मारी एंट्रिया, दिल में बजी घंटिया। तूने मारी एंट्रिया, दिल में बजी घंटिया। बाज गेस, नहीं ते घंटा में लपटा जा रहा। घंटा में लपटे बिचारी ना तोला। अच्छा ये बता, हाँ? तोर में गैदरिंग होथे? हाँ। त एके झन टूरा, एके झन टूरी के? ए टाइम पास, उहाँ तो बहुत झन लड़की अउ लड़का रहिन टाइम पास। मैं तोला अउ झन टूरा भला देखे हँव। सही में टाइम पास, बहुत झन रहिन टाइम पास। जब ना। हाँ, टाइम पास। घेरी भेरी सपना। जब ना। हाँ, टाइम पास। तोर सुरता ह आथे वो गोरी, तोर सुरता ह आथे ना। तोर सुरता ह आथे वो गोरी, तोर सुरता ह आथे ना। तोर मन ह भुला गे, मोर जीव पछता गे, मोर मन ह भुला गे, जीव पछता गे, ओ my गठान, इधर छोला गया वो। जमुना, इतना जोर से मत कोपरा कर। हाँ। कैसे कोपराबे नहीं ते कैसे होबे टाइम पास? हमारा दिल चनी चनी हो जाता है रे। ऐसे भी तो दाई मार के देखे, मैं संडेवा काली हो गया हूँ। शादी करबे तो मार तो खाबे जी टाइम पास। जब ले मारे हे नैना के बाण गोरी, मोर छूटत हे परान। जब ले मारे हे नैना के बाण गोरी, मोर छूटत हे परान। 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 अब जाहूँ। हाँ। अउ तोर दाई ददा ल बताहूँ। टाइम पास, टाइम पास, टाइम पास। मोर माँ ला मत बताबे टाइम पास। काबर नहीं बताहूँ? टाइम पास, ते जिसने मांगबे ना, मैं उसने दूँ टाइम पास। मैं जैसने मांगू? हाँ। तैसने देबे? हाँ, टाइम पास। देख, पाछे हटना मत। टाइम पास, ते मांग के देख टाइम पास। अब मोर जुबान खइता नहीं होना चाहिए। मैं जैसने मांगू, हाँ। तैसने देबे। हाँ, टाइम पास। चल देता। तो ए, पैसा दे। तैसने नहीं का टाइम पास। मैं घर में जाऊँ ना, तो अपन में तोला दूहूं टेम्पर। अब घर में जाबे त देबे। घर में जाहूं ना त तोला पक्का दूहूं टेम्पर, फेर मार मत बताबे। नहीं देबे त बता दूं। त मैं दूहूं का टेम्पर। अच्छा, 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 अच्छा। कस रे? बोल। अतिक बड़ ठेंगा म डोकरी गोड़ ल मारबे, त डोकरी गोड़ ह के टुकड़ा होही रे? तो डोकरी। नाश करो, जब देखबे तब डोकरी के पीछे भिड़े रहथस। ए, ठेंगा कथस? काय तारे? ए ऑटो का स्टीयरिंग है। शरम नहीं लगे? हमार गांव के स्टीयरिंग मन त अइसे गोल रथे रे। त तोर कइसे टेड़का बोड़ गए रे भड्डू? डोकी दाई, मोर चलई देखे सीधा होवत हे। चुप रे। आनी बानी गोठियाथस। हाँ। सब बढ़िया? बढ़िया के बारे में मत पूछ। हाँ। तो टूरी इतना पढ़ाई करिस, इतना पढ़ाई करिस, वो पछीना पछीना हो गे। गए? कतका पछीना ल पोछे, नहीं पोछात हे। तोर मुंह में दूध भात बेटा। तोर मुंह में कीरा परे वो। चुप रह, गधा। जब देखबे तब अंते तंते गोठियाबे। कहाँ है मोर लइका? अंदर में है। जमुना। पाँव परत माँ। बोल, माँ से का कहना है? कैसे? काय? कैसे एकदम चप चपर, चप चपर मारत रहे सभी तो। अरे चप चपर वाले, तोर दाई चप चपर मारी पगली। एक ठन काम के तुरंत करा से नहीं आ सकत हस। का काम ला केहेस? भुला गे तू। काले? गाड़ी। अतरे तहूँ गाड़ी में अटक अटक नहीं लानिस त वो। त तोर में के झन चल दे रे बाजार। तोर दादा गाँव के ते आए हे, वो पारा बैठे हे, ओला घर बन के चिंता नहीं है। बाबू आई ना तन बाजार जाके लाबे आई माँ। हाँ, जहूँ अउ लानहूँ बेटी। ना। ए टूरा। ओए। जा तो रे। तोर बबा गाँव ला गे, ओ पारा पान ठेला बैठे। ऐसे? ओला मत बताबे। हाँ। डोकी दाई बलात कहिके। हाँ। अउ जा चुटिया घुमा के बुला जल्दी, हाँ। ये, गुई। आ हुई। आ गुई। आ हुई। आ गुई, गुई। ए रे। ओए। तोर बबा कब ले पड़वा हो गे रे? हुई, हुई कहा दे। अरे, एक महीना के बाद में गाँव ला हूँ, कम से कम प्रेम से गोठिया रे। ए टेम्पा! ओए, का हो गे बाबा? अब कैसे रे? बोल ना। मैं गाँव ला हूँ, डोकरी ल देख के मोर आँखी कान चौंधा गे रे भाई। आ डोकरी एकदम बमचिक बमचिक लगत हे। बमचिक बमचिक नहीं, अगर डोकरी या बमचिक बमचिक एक फूट गे ना, हाँ। दोनों कोई छर्री दारी हो जाऊ, मर जाऊ। माँ कसम डोकरी, ते हा फूटे वाले बम नोहस वो, ते ते देखे वाले आ। चुप! आज लग जाते तोर मारे। माँ कसम आज एकदम स्मार्ट लगत हे डोकरी। I love you my darling। डोकी दाई, मेरे तरफ से भी I love you too। चुप रे। डोकरा, ज्यादा तोर नाती ल मत चघा मुड़ी में। हाँ। एकरे सन सेटिंग हो जाहूँ, मर जाबे। नाती चघई के एक से एक मजाक मत करे कर। अउ आज कैसे मोल जाने असन मोरे पसंद के लुगरा घटका हे रे। यही कही के। माँ कसम डोकरी मोल भक्कम चाहथे यार। ए डोकरी। काय वा? मोला निक लागे डोकरी। लाली लाली लुगरा हो तो, मोला निक लागे डोकरी, लाली लाली लुगरा हो तो, मोला निक लागे डोकरी, मोटा मोटा कनिहा हो तो। लाली लाली लुगरा हो तो, मोटा मोटा कनिहा हो तो। लाली लाली लुगरा हो तो, मोटा मोटा कनिहा हो तो। मोला निक लागे डोकरी, लाली लाली लुगरा हो तो। मोला निक लागे डोकरी, मोटा मोटा कनिहा हो तो। कसम एकर खड़े जहाँ। अइसे अइसे मत का। हाँ। ये डोकरी के फीलिंग ला कब समझबे ते हा? मैं तरी तरी फीलिंग ला समझथों रे। तोर फीलिंग में तो डोकरी फिदा हो गे वो। हाँ। ए, टुरा, तोर बबा कहीं मन नहीं आय मोला। का मन होथे? ओ दे दू ठोक दिखत ओकर वो मेछा। अरे वाह। वाह डोकरा। शरम नहीं लागे? एकाध ठन ला झोंके। तोला का झोंकहूं? तोर मारे थला का ने? मैं दूहूं तो झोंकबे। कैसे रे? मैं उल्टा वाला देथों। साले गरू गाय कस खुरचइया मारत हस। वो बने करत हे मोला देख के ना रे। हाँ। तोला का बताओं डोकरा। बोले वृंदावन बिहारी लाल की। बोले कुंती। तू मेरा बात क्यों नहीं सुनती? तुमन दुनू झन मत सकलाय करो दादा, ये डोकरी के पूरा छड़ी दारी हो जाथे वो। हाँ, जहाँ नाती तहाँ बबा, तहन का पूछना हे। हाँ, जहाँ नाती तहाँ बबा, तहाँ डोकरी। हाँ, तो डोकरी के चक्कर में तमाशा बना के रखे हस। जब ले तोर लइका हे, तब ले मोर जीना हराम कर दे। हाँ। का कहाथे? रात दिन हमला गाड़ी, गाड़ी, गाड़ी। हम कैसे करबो एक झन गाड़ी ले बर जाबो बता? गाड़ी ले कहा टूरी हे? घर में पुराना वाले हवे दू ठन होंडा, अउ घर ला देखबे चारों कोती पोंडा। नहीं लेना हे होंडा, अउ तोर लेच के विचार हे, ते जा, मोर बर लाबे 2 किलो भुंडा। मरबे खा के भुंडा ला। भुंडा नी लाबे, भुंडा नी खाहूं त बन जाहूं गुंडा। तो कैसे करथस वो? ए, हाँ। चल ना। कहाँ? ले दे। कैसे गोठियाथस, चल ना कथस ते मन। तो गाड़ी ले बर चल कहाथस त। ले देना जी। नहीं लेना है। ले देना गा। नहीं लेना है। ले देना वो। नहीं ले। नहीं लेस? नहीं ले बोल दो, मतलब नहीं ले। मोर दिमाग ला कंझा मत। अच्छा। आओ। लेबो जा। हम्बू लेबो। ए रोगहा साले टेम पास हा, एक आध दिन एक डोकरी के पीठ ला गड्ढा खानही रे। मारत हस तुम, तै किसनो एला कही ले, तुहर बाप भर पैसा तुम गाड़ी लूहू रे। ए वाह! ओ टूरा मोला मारत हे, तोला जी आना थे का बता? नहीं, नहीं, नहीं। मैं साथ हूँ। हाँ, ते खवैया चल। हम लेबो। हैं? नहीं लेना है। लेना है। लेबो ना रे। मैं घर के सियान हों, मैं जैसन बोलहूँ तैसन होही। तोर कर का हे? हमर कर का नहीं हे? घर हे, दुआर हे, लोग हे, लइका हे, अउ का होना? ये तो नहीं हे, वाह। ये तो नहीं हे, वाह। अउ ये का रोगहा साले? रेजर पत्ती में काट दूँ। एकर महत्व ल का जानही डोकरा? नहीं जाने। डोकरी जब तक चुंगड़ी धर के नी जाही सोसाइटी, हाँ। अंगठा नी दबाही मशीन में, हाँ। कैसे चावल मिलही डोकरा? अरे रे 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 रे, महूँ तीन चार घांव देखला, फेर आबेच नी करे, मैं तेमे घसेटत रही जात। हमर सरकार, हमर महिला मन के सरकार, हाँ। अभी तो नवा नवा अउ केहे हे। का जी वो? पैसा। हाँ, कतिक? 5 रुपया मांगबे डोकरा के हाथ नहीं छूटे। नहीं दे। अब तो 1000 आही मोर खाता में, हेंगवा नहीं देंव, देख लेबे। हाँ। ओ, बड़ा 1000 आवत हे एकर खाता में। जान डरेंव डोकरी, जान डरेंव। 5 साल ले भूपेश बघेल ला पोगराए रहे, अब आगे विष्णु देव साय, अब ये डोकरा भाड़ में जाए। ते बाग डोकरी साय साय करत हे नी। हाँ। बड़ा बताथस, दुनिया भर के गोठ ला गोठियाबे। बस 1000 में जी जाबे। आई, ओकर ले बड़े बड़े चीज हे डोकरी के नाम में, हाँ। का? राशन कार्ड डोकरी के नाम। हाँ। न रे। बोल। डोकरी के नाम गैस सिलेंडर। हाँ, दोनों कोई भूंजाबो ना। चुप रे, गधा। डोकरी के नाम एटीएम। चल बेटी, गाड़ी निकाल। कते का भागथस रे? ते चला, मोला बैठार अउ भुर भुर चला, त तने अइसे चर के डालबो, फर के निकल ले। हमर डोकी दाई अइसे चर के डाली, त फर के निकली। रहन दे, तुंहर चरर फरर ला, हैं? ओ एटीएम ले जे डहन ले पैसा निकलथे ना, ते छेदा ल तो मैं माटी म मूंद दे हूँ। तोर माटी मूंदे से काय, डोकरी के नंबर ह कोई निकल गे, त कोई ओ फेंक के निकल जाही वो, हाँ। चलत हे, चलत हे, तुंहरे मन के सियानी चलत हे। ले रे भाई, गाड़ी लेबो कहत हस ना डोकरी, त गाड़ी एक ठन नी लेन, गाड़ी दू ठन लेबो रे भाई। त घर में एक झन लइका हे, एक ठोक गाड़ी लेबे, 10 ठोक लेके माच डालबे ते, हाँ। आय, मैं आते साथ पूछूं कहत रहे हूँ, बेटी, गंगा अउ जमुना, एक ठन गाड़ी लेबो, ते लइका मन होही झगरा, तेकर ले लेबो दू ठन गाड़ी, चल फट ले। हाय, ए टूरा। ओए। आ ना रे, तेला दूरिया मत रहे कर मोर ले। काबर? ते रथस त मोर चार्जिंग चघथे। ओ, ये हा तोर अर्थिंग, ये हा। पानी डारे के मैं अर्थिंग हों तोर। डोकरा, हमर मन ले जलथे का रे? जलने वाला जलन दे, ते मैं राजी, त डोकरा का करही काजी? हाँ, बोल। सुन रहिस का रे? बड़े मियाँ। सुन रहिस का? हाँ, बोल ना। नहीं सुने। सुन ना। हाँ। नहीं सुने हूँ मैं। हमन तरिया पार में दुनों झन मंजन घसत रहेन रे। वाह, एक डब्बा रखे ना वो। ए! तुमन मंजन घलो घसथो, कब के लुका लुका घसथो? मैं नया नया सीखा, ये पेट में गोला होही त झन कबे मोला। टूरी जात मन तो मंजने घसे बर पैदा होय। हाँ, तेरे पैदा नहीं तो। डौका जात मन तो लुका लुका के नहीं घसो। अतिक बड़ डोकरी हे, मंजन घसही डब्बा डब्बा, त गोला भंदाही एमे। मैं तो धर के चलथों ना रे। ए, तुम मंजन घसो त कहीं घसो, तरिया पार में बैठ के का करत रहे हो? तने एक झन खांखी खांखी वाला पहिन के आइस, बता दो। अउ अत्ती कन चिट्ठी ल धरिस। हाँ। एक ठोक ला निकाल के देखाइस। हाँ। हमर बेटी के भाग जाग गे गंगा के। गंगा के? त कैसे? हमर लइका के शिक्षा कर्मी के नौकरी आगे। गऊ। ते कहीं करा डोकरा, 50,000 तनखा, हाँ। बाप जनम नहीं देखे रेन। हाँ। अब तो हम बैठे बैठे खाबो दई। हाँ। गऊ। जय सरस्वती मैया, जय हो दाई। आज जे दिन बर मोर लइका मन ला पढ़ाए भगवान, मोर बड़े बेटी गंगा के शिक्षा कर्मी के नौकरी लग गे कथे। डोकरी बैठे बैठे खाहूं कहिके जगह पोगरा डरे हे। मैं काबर ढेरिया हूँ, बैठे बैठे खाहूंगा। चल। तब मैं ही का बिगाड़े हूँ, बता। साइड में रह रहा हूँ। हे, त नौकरी पक्की। अउ महीना में 50,000 कहात डोकरी हरे। त साल में वो पैसा च पैसा। पैसा ही पैसा। पैसा ही पैसा, पैसा ही पैसा, पैसा ही पैसा। ए कुड़िए। ओला कुड़िया कहे थे रे रोगहा साले। अरे, गोठियाए ला सीख। ये तो कुड़वा रे, कुड़वा। डोकरी ल कथे त फपतिस गधा। नहीं, बुरा अंगरी डाहन चल दे रहिसे। त तुमन हा बैठे बैठे खाहू ना। हाँ बेटा। महू दिमाग लगाओ। कैसे गा? मैं सुते सुते चुप।